जय जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। तो अभी शाम के कै बज गे हो? 4:30। 4 बज। 4:30 हो गे हवय। अउ हमन के चलत हे गुपचुप अउ चाट पार्टी दिखा के। लइका काय बताओ कि तो मोटा ला झन देखे ना। लइका मन के साथ लइका बने पड़थे कहथे। त ये चाट खाथे भाई, गुपचुप भी रखाए हे एकर। गुपचुप चुप खाई, अभी मोर गुपचुप चाट। दाई ल कहथन खा ले के, तो नहीं खाओ कहथे भाई। कांदा प्रसाद के कीर्तन सुना दे। अच्छा लगथे लेकिन ओकरे ह। हाँ, तो आगे बिगड़ दाने दे दे। तो चलो खा लेथन, ओकर बाद फिर मिलथन। तो संगवारी, अभी शाम के 6 बज गे हे अउ ओती बर गाना चलत हे, तो अभी आवाज़ ला म्यूट कर दिए हवं अउ मैं चेंज कर लिए हवं, काबर के वो कपड़ा मोला थोड़ा अनकंफर्टेबल लगत रहिस ना, तेखर लिए। अउ एती बर मैं खाना पीना चढ़ा दिए हवं। आज बनत हे हमर यहाँ मछली, मछली फ्राई करत हे, तीन ठो बचे हवय। अउ बाकी फ्राई होते होते चावल भी चढ़ा दिए हवं, धो धा के ले आए हवं। अउ एती बर्तन अभी रखाए हे, नहीं जमाए हवन, बर्तन ला जमाबो बाद में। मछली तलाथे, मसाला वसाला तो पीस पीस के बकायदा रख लिए हवं। ओ दिन के है ना, बहुत ज़्यादा चिपकत रहिस मछली ह, मजा नहीं आत रहिस मोला। अब आज के है ना ठीक हे, आज के नहीं चिपकत हे, परफेक्ट होवत हे। चिपकथे तेला मजा नहीं आए करे, जैसे बनाए में भी मजा नहीं आए, है ना, खाए में भी मजा नहीं आए। फ्राई हो गया तक ना, तक नीचे है। तो बहुत चिपकथे, एखर लिए मछली बहुत ज़्यादा डर लगथे, डाल के बस में भाग जाता है। चलो फिर बाद में मिलथन आपसे। तो संगवारी हो, एती बर मछली तला गे हवय, एती बर मसाला भुजात हे, मछली के मसाला। मस्त फ्राई हो गया। एती चावल भी आ गया है, कोई भी अभी भाप निकल गई। तो संगवारी, अभी सुबह के 7:30 हो गए हैं और मैं आज नाश्ता पानी तैयारी करत हूँ। तो आज मैं बनात हूँ इडली, सूजी की इडली बनात हूँ। तो ये भिगा के रख दिए हैं ना, अभी कुछ नहीं मिला है एमा, है ना। सोडा लेके आथे, ओकर बाद डाल के फिर बनाहूँ। और अभी फिलहाल चटनी बनात हूँ टमाटर की। सब हो गया, बस थोड़ा सा पका के ना एला बंद करना है, सब डाल वाल देना है। तो संगवारी हो, एती बर निकाल के भी लेके आए हूँ, बस भाप ओकर के पका के भाप म। अउ अभी बचे हेवय, एला फ्राई करहूँ चार चार टुकड़ा कर करके निकाल के। अभी जस्ट निकाल के लाए तो गरम है ना, तो अभी नहीं। तो संगवारी हो, चार चार टुकड़ा मस्त काट डाले हूँ, सॉफ्ट सॉफ्ट है बढ़िया, है ना। अउ अभी थोड़ा सा चढ़ाए हूँ, एक ये है बस, तो फिर हुल ले आऊँ ना, तो फिर काट के फिर फ्राई करहूँ एला। तो संगवारी हो, तड़का लगा लिए हूँ, टेस्टी टेस्टी यम्मी यम्मी। और ये चटनी मस्त खुशबू आथे, एकदम सांभर जैसे। तो जेला जेला खाना है, जल्दी से आ जाओ। संगवारी हो, एती बर सब झन बर निकाल रहे हूँ, चारों झन बर चटनी, इडली। चलो खाथन, ओकर बाद फिर मिलथन आप लोग से। अभी नाश्ता पानी करे के बाद खाना पीना चढ़ा दिए हन। तो पनिया भाजी थोड़ा सा रहिस हे ना, तेला बनात हूँ। एमा बनाहूँ मैं भांटा अउ मुरई खट्टा म। तुंहर मामा लेके आए मस्त कलमी आमा दे, एकदम मीठा हे, एक भी खट्टा नहीं है। हाँ, लात हव, एक ठो ले दे, मैं काट के खात हव। आधा खा के आधा बचे हे, भांटा मुरई काट के रखे हव। तो तुंहर मामा नहाथे। तो संगवारी हो, ओती बर भांटा मुरई खट्टा में बन के तैयार हे। धनिया पत्ता डाल देथन। ओती बर भाजी भी बन तैयार हे, बघार दे हूँ। रेता, एक ठो बघारबे ना, तो इसने हो जाथे, साइड आथे, जरे टाइप के। जरई जरई तो नहीं आए ना, टेस्ट अच्छा लगथे। तो चलो, मैं रिता देथों, मतलब फिर भात बस बचता हूँ। एती बर बेडशीट ले पर के चेंज कर दिए हूँ, एक हफ्ता हो गे रिहिस ना, तो बदल दिए हूँ। एक थोड़ा सा जमा दिए हूँ, और जो आयरन वाले कपड़ा सब ला धर के रख दिए। तो संगवारी, झाड़ू वाड़ू लग गए, है ना, और ए पार की बेडशीट ला भी चेंज कर दिए हूँ मैं। एहू पार झाड़ू वाड़ू लग गए, है ना, और बस सब खाना बचे, तो फिर बस खाना चढ़ा दिए हूँ मैं, हाँ। खाना चढ़े हे भात, बस चावल धो दिए, सब्जी मन ला रिता दिया, एमा खट्टा सब्जी, एमा भाजी, दोनों रिता के रख दिए हूँ। चलो फिर बाद में मिलथन आप मन से।